जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं संगीता, स्वागत है आप मन के संगीता सीजी व्लॉग में। और संगवारी हो, उम्मीद करता हूँ आप सब जन अपन अपन घर में स्वस्थ अउ मस्त होहू। तो संगवारी हो, आज है होली, तो आप सब झन ला हैप्पी होली। तो अभी संगवारी हो, घर के काम चलत हे, अब झाड़ू पोछा हो गए कंप्लीट। अउ जात में पहली पानी भरहूँ, फिर रोटी वोटी बनाए बर भिड़े ल पड़ही। तो संगवारी हो, मोर गुड़िया रानी होली मनाए बर उठ गया हवे, है ना। अउ एकर पापा एक खिलौना लाहे एकर लिए बजाए वाला, अउ पकड़े, अउ लाहे साथ में एक कैप ला एकर लिए, कजू के लिए। ए बेटा, यो कैप लगाई है, लगाते हैं बेटी, मोला पता इसने करी है। वो ओकर लिए रबड़ वाला लाए, फिर भी खींच डलही, है ना बेटा? इसे लगाते। ये दिकाश्वी अभी लगाएगी ना, होली खेलने के टाइम लगाएगी। अउ पिचकारी विचकारी इतनी ले संगवारी हो, काबर कि अभी तो नहीं खेल सके। वही मला हम मन शौक से खरीदे हवन, पता है नहीं लगाए तेला और ना ये ला बजा सके, निकाल डली जी दे लग, लग जाही वैसे तो लग गए संगवारी हो, लगा डले। क्या इसको बजा, बजा दे, मुंह में बजा। खाए के नहीं बेटा, खाए के नहीं जी। ये जैसे मम्मा बजाएगी ना तो। एकर सामान जान डली। दिखा ना बेटा, मैं बजाती हूँ, इधर से नहीं बजाती। हाँ बेटू, हाँ। संगवारी हो, एकर लिए मैं सबसे पहला बनाए हों नाश्ता, जो कि ठंडा होवत हावे, रेडी टू ईट के। पंखा हम रख दे हूँ और एकर पानी हो गया ठंडा, तेल पी लहूँ। तो संगवारी हो, ए तरफ रोटी, पूड़ी और बड़ा बनावत हावों मैं हा। तो संगवारी हो, मैं अभी अपन हस्बैंड ला लगाए नहीं हूँ, ये मन मोर ए हाल कर दे हावे। अरे। त मैं अभी लगाहूँ ए गुलाल। और नहीं रोते, आजा, आजा, आजा। क्या? मम्मा भी गंदी हो गई। ए, मोर लाडो रानी बोल के रोवत हे। अब बंद करो। अरे, वो मैं गुलाल पकड़ डले हों। अब ये दे, हमर देवर आहे गुलाल लगाए बर। तो संगवारी हो, अभी यहाँ मैं दीक्षा मन ला होली हे गुलाल लगाए बर। गोरी, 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 गोरी। हैप्पी होली, हैप्पी होली। काशवी को देखना। हे। ले, ले। हम पहले काशवी के लगाएंगे, तो काशवी ज्यादा दूर है ना। ए, काशवी, देख तो। हाँ, हाँ, नहीं बेटा, खा दे तो निकाल ला। हाँ, बस, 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 बस। संगवारी हो, अभी जावत हन गरिमा यहाँ चाची मन कर, चाची मन के हम गुलाल लगाए बर। तो संगवारी हो, अभी जात हन हमन हा कुणाल मन यहाँ काशवी के साथ। काशवी बड़ होली खेलत हे ना बेटी। संगवारी हो, यहाँ दे हे बैठे जेके हा, जेके के में भी गुलाल लगाबो और काशवी के दादा के में लगाबो। संगवारी हो, यहाँ दे कुणाल हा नहा वहा बैठ गई जी। अब कौन गुलाल लगाई जी? थोड़ा थोड़ा हैप्पी होली। मेरे को नहीं बोलोगे? Thank you बोल दे। हैं? माहौल कथे जी, हाथ लगा। हैप्पी होली संगवारी हो गई। बोल दे। बोल दे ना। बोल दे ना, मोबाइल वाला। या, या। अरे, वो हमर घर के असली होली अभी चालू होवत हावे। ऐसे मनाथे हमर यहाँ होली ला। मोला गुड़िया ल देखना रथे ना, ओकर वजह से मैं जल्दी से नहा डले हूँ। और अभी वो मुँह धो कहाँ, अब एक के दिन में ज़्यादा नहीं रगड़ूँ, नहीं तो नहीं निकले, कहाँ निकल, टूट जाएंगे। तो हमारे यहाँ बहुत डांस कर करके होली मनाथे संगवारी हो, लेकिन मोला गुड़िया ल देखना रथे, ओकर वजह से मैं नहा डले हूँ। और नहीं रहती तो थोड़ा रहे कर लेते, लेकिन माँ मन नहीं नहाए, अब वो मन होली एंजॉय करन दे। अरे, मैं नहा कहाँ डर रहा हूँ, ये आके कबीर मोला फेर सत्यानाश कर दिस, डबल नहाही तइसे लागत। याद है, दीक्षा अपन मम्मी के लगाए बर भुला गे। कौन सा कलर हरे ओ हा? अच्छा घुमा ना था। अच्छा मस्त इधर उधर करके। कलर अच्छा नहीं लगा, बैगनी कलर। वो येलो कलर अच्छा नहीं। उधर ना धुआं कन देखा नहीं। ना लाल और जल्दी काबर आइस। निधि अउ दीक्षा के चला संगवारी। दे ना, मैं निधि को नहीं लगा रखा है गुलाल। हमर ओ तरफ आवे। मैं लगा दूँ घर तरफ के। चीर दिस। हे भगवान। चल देखी। डब्बा के रंग उरक गया, भूमि यहाँ दे लुकावत हावे। पानी जल्दी। गाना कैसे बंद हो गया? चलत रिश्ते। देखो, देखो, देखो भैया। कबड्डी खेले जैसे करते हैं। नहीं, नहीं। ये दादा के रूही करा रवा दिया। रूही है या? रोवत रूही है। बाचे चे, भूमि बाचे नहीं संगवारी। ए कबीर कोई ल नहीं छोड़त हावे। ओए दादा। दादा बाचे छीका मन। आई ले लगा। हैप्पी होली। मैं नहा डाले रहे हो यहाँ, लड़का मन कर दी है। ये कुनाल डर्रा गे, कोन आगे कहिके। संगवारी हो, यार गोल्डन कलर भी लगा दे का? चमकत है, ओहो, नहा, उनका कोई मतलब नहीं। एक बात है। गाना कैसे बंद हो गए? चलत रहिस ते बने लागत हे। चल, कौन उधर देख। फोटो? हाँ। संगवारी हो, फुग्गा मरैया वाहत। उमल फुग्गा से वार होत। दादा। अरे, छोटू। तो संगवारी हो, भाई बहनी मन के होली चलते छे। ले, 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 डालो, डालो। ये दीदी नहीं सके, और दीदी नहीं सके। ये दो, दो। देखो, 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 गिर जाओ। ओ। तो संगवारी हो, ओ डहन मस्ती चलत हवे। अब ए डहन का कहते, डांस करबो करके ना, बॉक्स वॉक्स फिट करत रहिस, तो पता नहीं गाना वाना कहीं चालू नहीं होते, खराब का हो गए नहीं पता। अउ मैं सोचत हूँ नहा के आ जाऊँ फिर से, निकल गए रूम से तो गलती कर डरे बार बार ना रे। अभी मैं गुड़िया सो हे अउ नहा डालूँ तो ठीक है। तो संगवारी हो, एकर ना पूरा जेंट्स मन ह वहाँ पे पूरा गाना वाना बजत हे अउ डांस करत हे। अउ मोर हस्बैंड भी हे, वो नाचत हावे एकर। तो संगवारी हो, मैं नहा के आ गे हावों, अउ अभी तो एकदम ज्यादा ही लग, एकदम ईच करोगे करा दिखत हावे, बड़ के निकाले के कोशिश करों, नी निकलिस हवे। वो एकदम ना सिर दर्द दे जैसे लगत हावे मोला। नहाओ ना फिर भी एकदम ऐसे एकदम नहाते रहते ऐसे टाइप लगत रहिस हावे। अउ अभी ना मैं हा प्रसाद हरे, ए ह होली के दिन बनथे स्पेशली वाला, तब मैं हा एला खाहूँ। बहुत टेस्टी रहथे, बहुत टेस्टी रहथे संगवारी हो, ये वाला प्रसाद ह होली के दिन बनथे स्पेशली। अउ ना सिर्फ घी में, अउ घी में सिर्फ गेहूं आटा ला, पता नहीं चाची बनाथे, कैसे बनाथे ते, लेकिन इसने कुछ बनाथे, अच्छा लागथे। संगवारी हो, मोर गुड़िया रानी सो के उठ गे हवे। अउ यहू होली खेलो, महू होली खेलो, लेकिन खतरनाक तो मैं दिखत हूँ। है ना बेटा? अउ एकर में सूखा गुलाल लग रहिस त निकल गे ना रे क्यूटी पाई लाडो। बहुत टाइम तक सोए। ये 12 बजे सोए रहिस ते 3 बजे उठत हवे। 3 ले ज्यादा वो भी उठाए होता। तो संगवारी हो, आज के व्लॉग अतना छेबे, मोला करत दिक्कत है सब, लेकिन नहीं, इतना ज्यादा मैं रगड़ डले हूँ ना मोर फेस ला कि एकदम हे होथे, एकदम जलन हो टाइप से एकदम हे होत हावे। तब अब निकल आराम से। तो चलो संगवारी हो, अब मिलथन नेक्स्ट व्लॉग में। अगर अच्छे लगिस होही वीडियो ह तो लाइक कर दू। अउ संगवारी हो, एक हाँ के होली है ना, मजा आइस, लेकिन ना इस बार कुछ कुछ नहीं, जैसे कि नगाड़ा बाजे घर में, तो नगाड़ा ह बाहर तरफ रिहिस हवे। अउ ये गाना वाना, डांस वांस करबो करके हर साल लगाथे, लेकिन सुबह से कोई ध्यान नहीं दिस ना, तो नहीं लगाइस। अउ जब सब झन डांस वांस करबो करके वो करिस, तब टेक्निकल प्रॉब्लम, तब जे मन नवा हो या तो देखत रहतो जे मन हा वीडियो ला, ओ मन हा सब्सक्राइब कर लू मोर चैनल ला। हाँ, अउ हाँ संगवारी, मैं बोले रहो ना कि आप मतलब मैं कुछ बताऊँ कि हमर यहाँ कुछ होने वाला है कहिके, त काजू, आना बेटी, सो गए है। लाडो रानी सो गई है। तना संगवारी हो, ये मोर लाडली बेटी के बर्थडे है अभी कुछ दिन में। तो के तारीख के है तेला नेक्स्ट व्लॉग में बताऊँ। अउ चलो, त बर्थडे व्लॉग ला देखे बर मत भुलाहू। अउ मतलब बर्थडे वाला से पहले और व्लॉग है। तब चलो मिलथन नेक्स्ट व्लॉग में।